श्री स्वामी समर्थ इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली श्री सद्गुरू अक्कलकोट स्वामी समर्थांच्या प्रेरणेने रचनाकारास हे सहस्त्र नाम स्फुरले प्रत्यक्ष महाराजांचीच प्रेरणा लाभल्यामुळे हे सहस्त्र नाम दिव्य प्रासादिक आणि प्रत्ययकारी झाले जेथे हे स्तोत्र म्हटले जाते किंवा ऐकले जाते तेथील वातावरण प्रसन्न व मंगल तर होतेच शिवाय म्हणणाऱ्यांची आणि ऐकणाऱ्यांची मनोवांछितेही पूर्ण होतात असा अनुभव आहे हे, हे सहस्त्रनाम स्तोत्र जसे व्याधीहर आहे तसेच संकटनाशकही आहे उन्नतिकारक आहे तसेच सुखशांती आणि समृद्धी देणारेही आहे प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साधून देणारे हे, हे।, हे, हे।, हे सहस्त्रनाम स्तोत्र श्री गुरु सेवेचा आणि श्री गुरु कृपेचा लाभ घडवते आणि नरजन्माचे सार्थक करते अक्कलकोट निवासी अद्भुत स्वामी समर्था अवधूत सिद्ध अनादी रूप अनादी अनाम या तू अव्यक्त अमित विक्रमातपोमय सङ्गविवर्जित कर्म विवर्जित भाव विनिर्गत परमेशान्ता विज भगवंता स्वामि समर्ता उर्जित शासन नित्य सुदर्शन शाश्वत माधव परमतपा कलिमलनाहक सङ्गरतारक मुक्तिदायक घोरतपाय गुणवन्ता निज स्वामी स्वामि समरदातरा शुभङ्कर महासमा चिन्मय चित् घन चित्पति सद्गति मुक्ति सत्कति दयावराज भगवंता स्वामि धरणी नन्दन भूमि नन्दन सूक्ष्मसुलक्षणकृपाघना कालकली कालात्मा कामा कलाखन वाग भगवन्ता स्वामि समर्ता कृपालि गोचरगुप्ता गगनाधारा गुहागिरीशा गुरुत्तमा कर्मकालवित्पुण्डलिने जय कामचिताकृशकृतागमा भगवन्ता स्वामि समर्था अनन्तगुण परिपूर्ण अग्रणी अशोक अम्बुज अविनाश अहोरात्र अतिधूम्र अरूपा अपर अलोक ीव जगज्जगदीश जनेश्वर जगदालिजगमोहन रे जगन्नाथ जित कामजितेन्द्रियजित मानस तू जङ्गमरे जरारहित जित प्राण जगत्पति ज्येष्ठा जनका दा तारा जय गुणवन्तादि जगवन् भगवन्ता स्वामी समर्ता भगवन्तापति दे। श्रीपति देवाधिपति पृथ्वीपति भवतापहरे धेनुप्रिय ध्रुवधीरधनेश्वर धाता दाता श्रीनु हरे देवनयार्णवदमतर्पग्नी प्रदीप्तमु वन्तानि निज भगवन्ता स्वामि समर्था कृपा स्वामितवरदा विवर्जित भोगविवर्जित भेदत्रयहर भुवनेशा मायाचक्रप्रवर्तितमन्त्रा वरद विरागी सकलेशा सुखदा सत्यानन्दा निशाकरा विश्वनाथ वटवृक्षविरामा विश्वस्वरूपा विश्वपते विश्वचालका विश्वधारका विश्वाधारा प्रजापते भवारी विभुजति विस्पृश परमनिधे भगवंता स्वामि समर्था समर्थात्मानवे विश्वरक्षपा भगवन्ता स्वामि समर्था ब्रह्मा सत्पुश स्वयं जातबुध ब्रह्म रूप बहु रूप भूमिजा प्रसन्नवदनायुगा वा वगवन्ता स्वामि सवर्था कुष्वानि स्वामि समर्था गिरीश गिरिधर गिरिजाशङ्कर गिरिकन्दर हे गिरि कुहरा शिव शिव शङ्कर शम्भो हर हर शशि शेखर हे गिरिवरा उन्नत उज्ज्वल उत्कट उत्कल उत्तम उत्त भगवन्ता स्वामि समर्था कृपानि भव भय भास्वर भास्कर भास्कर भस्म भद्रमुखे भैरव भै निज भगवंता स्वामि समरता कृपानिरे कोटी चन्द्र सुशीतलशान्ताशतानन्द आनन्दमया कामारीशितिकण्ठकठोरा का प्रमथा

मामदेव कैलासनिवासी वृषभारूढा विषकण्ठा विशिष्टा त्वष्टा सुष्टा श्रेष्ठ कनिष्ठा शिपिमिष्टा इष्ट अनिष्टा तुष्टा तुष्टा दूत प्रकटवीरुतंभरा श्रीकरश्रेया वसुर्वसुमना धन्यसुमेधानिरुद्धा सुमुखसुघोषा सुखदा सूक्ष्मा सुहृदमनोहर सत्परता स्कन्दा वृद्धात्मा शतावर्त शाश्वतस् निज भगवंता स्वामि समर्थातरा सुरानन्दगोविन्दसमीरणवाचस्पतिमधुमेधावी हंससुपर्णाहिरण्यनाभा पद्मनाभकेशवा भगवन्दा सम <Delire> स्वामि दुम्रा दुम्रा समर्ता घन घन नीलस घन घन घनघोरन भा मेघा मेघश्याम शुभाङ्गा मेघस्वन मन घोरमि भाम्रवर्ण तुम्राम्बरतुम्रातुम्रगन्धतुम्रातिशया स्वामि समर पाणी त्रिपाद पुरुषा त्रिविष्टपा दुर्जन दमना दुर्गुण शमना दुर्मति मर्षण दुरित हरा जय गुणवंता निज इन्द्र तु अग्निवायु सूर्यचन्द्रमो देवत्रयातितकालत्रयातित गुणातीत तु गुरुवरा जय गुणवन्तानि भगवंता स्वामि समर्था मत्स कुर्मः शेषा वामन परशु रि विठ्ठलगिरिवर विष्णुरामकृष्ण तु च भवानी काली अम्बा गौरी दुर्गा दुर्गाशक्तिवरा सर्वेश्वर वर अमलेश्वर वर भीमा शंकर आत्माराम पतीतपावन रघुपति राघव राम ओमकारेश्वर केदारेश्वर वृद्धेश्वर तु अभयकरा गुणवन्ता निज भगवंता स्वामी समर्था करा शेषाभरणा शेषभूषणा शेषा महोदधे परेशा षड्भुजयति परगुरुमूर्ते शाश्वतमूर्ते षट्भुजमूर्ते अखिलान्तकपतितोद्धारा सभा सभापतिव्रातव्रातपतिकपुवनिशङ्गी हरिकेशा शिवा शिवतरा शिवतम शंगा, जग्रामा जग्रामामयन्तरा पशुपतिपतिपति अन्नपते वृक्षवृक्षपति गिरिजरथपति वाणिजमन्त्री कक्षपति अश्व अश्वपति सेनानीरतिरथा रथपती दिशापति श्रुतश्रुतसेनाशूरतुन्धुभि वनपति शर्वा इषु धिमते स्वामि महाकल्पकालाक्ष आयुधा सुपदर्पदा गुणभृता गोपतनूदेवेश पवित्रा तात्विकसाक्षी निर्वासा स्वामि समर्था नक्ता मुक्ता सिरनरधर्मी सभद्रशीर्षा तेजिष्ठा कल्पतरु प्रभु सविता निरन्तर खगरविधिनमणिपूसविता निरन्ता अशीर्य अक्षय अव्यथिता